सतरे उद्यान केते जे सुंदर ହେଇଛି सतरे माने मो मन को किणी नउछिलो सतरे अले सखी माने हाल बोला सतरे ए सुंदर जे देखिलो सतरे मोते कोन जे हे जाउ छे काहे होइलो मु निजे मते जानि पारिनी सतरे हेलो ए सखी माने हाल बोला तमर कोन मो सपने राजकुमार को देखे छ नालो देखे ना तुम सपना राजकुमार को आम मैंने केमिति देखा कहला सदा देखिन नालो ए सखी माने हालो सुन ना अरे कुह बाबा देखी छ ना ए पगड़ी माने हाल बोला कुहल सजनी संगत मोरा काण कहबला नयन देखी छ राजकुमार नालो ए बोल मने किए से प्रेमी मोरा कोदी से ता घरा केबे आसीबे मोरा प्राणर गला हरा सतरे सजाने संगत मोरा नयन देखी छ राजकुमार सजाने संगत मोरा नयन देखी छ राजकुमार किए से प्रेमी मोरा कोदे से ता घरा केबे आसीबे मोरा केबे आसीबे मोरा सजाने संगत मोरा नयन देखी छ राजकुमार सजाने संगत मोरा नयन देखी छ राजकुमार किए से प्रेमी मोरा कोदे से ता घरा केबे आसीबे मोरा सपना राजकुमार केबे आसीबे मोरा हरा गला हरा ମାନେ ଆଉ ଜାଣିଛ ମତେ ଶୈଳ ପରି ସତରେ ଛୁଇଁଛି ହେଲେ ଏ ଯାଏ କୋଉ ଯୁବରାଜଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇନି କି କଥା ପରି ବି ହେଇନି सतरे ଏଇ हालो ଶୈଳ ପରି ସଦର ଛୁଇଁ ସେ ସଖୀ ସଙ୍ଗତ ମୋରା ନୟନେ ତୁମେ ଯାହା ଦେଖିଛ ଆଜି ମତେ କହିଦିଅ ଶୈଳ ପରି ସଦର ଛୁଇଁ ସେ ସଖୀ ସଙ୍ଗତ ମୋରା ନୟନେ ତୁମେ ଯାହା ଦେଖିଛ ଆଜି ମତେ କହିଦିଅ କେଶରୀ ବାବୁଙ୍କର କଳବର ଘର କେବେ
ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଜାଗାକୁ ଆସିକି କୋଉ ଖେଳଟା ଖେଳିବାନି? ଖେଳିବା ଲୋ। ହେଲେ କୋଉ ଖେଳ ଖେଳିବ? ଆରେ ଭଲ ତୁମର କଣ କିଛି ମନେ ନାହିଁ କି ମା? ଆରେ ବାବା ମତେ ଜମାରୁ ମନେ ପଡୁନି। ସତରେ ମନେ ପଡୁନି? ହଁ କହିଲି। ଆରେ ସେଇ ଖେଳ ମା କୋଉ ଖେଳ? ଯୋଉ ଛୁଆ ବେଳେ ଖେଳୁଥିଲୁ। ଏଇ ଆରେ ବାବା କୋଉ ଖେଳ? ସତରେ ମନେ ପଡୁନି। ଦେখ ସେଇ ମା ଲୁଚକାଳି ଆଉ କିଛି ଖେଳ ଲୋ। ହଁ ହଁ ତମର ଠିକ ମନେ ପକେଇଛ। ଆରେ ବାବା ଚାଲୁ ନା ସେଇ ଲୁଚକାଳି ଶୀଘ୍ର ଖେଳିବା। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ ବୋଲ। ଆସୁନ। ହଁ हेलो हाँ बंधु এই হিরোইন কলারে বহুত খুশি হই হরলাল তমন করে মো উপরে রাখি গেল। আরে বাবা এমনি রাগুছ কাহিকি কহিল? এই সখী সখী সঞ্জল হ্যালো আরে বাবা ମୋ ସହିତ କାହିଁକି ରାଗିଛ ଏମିତି? କାହିଁକି ନା ହଁ ତୁମ ପାଳି ପଡ଼ିଲା ବୋଲି ମନା କରୁଛ ସେଥିପାଇଁ ଲୋ। ଏଇ ଏମିତି କଥା ଜମା ନୁହଁ। ଆରେ ଦେଖ ତମେ ମତେ ଜାଣି ଜାଣିକି ଧରିଛ ସେଥିପାଇଁ କହୁଛି ମୁଁ ଜମାରେ ଖେଳିବିନି। ଆଲୋ ଏ ଭଲ ଖେଳରେ ତ ଏମିତି ହୁଏ ମା। କଣ ଖେଳରେ ଏମିତି ହୁଏ? ହଁ ପରା ତାହେଲେ ମତେ ଖେଳିବାକୁ ପଡିବ। ନିଶ୍ଚୟ ଲୋ। ହେ ଭଗବାନ ହଉ ଠିକ ଅଛି। ଆରେ ଭଲ ତମେ ଯଦି ନ ଖେଳିବ ନା ତୁମ ସହିତ କଥା ହେବନି ଲୋ। ଏଇ ଦେଖ ଆଉ ତାହେଲେ ଏମିତି ଜମାରେ କହିବନି। ସତରେ ତମ ଏଇ କଥା କାରଣରେ ମୁଁ ସବୁବେଳେ ହାରିଯାଏ। ହାତ ଆରେ ହଉ ବାବା ହଉ ଆଖିରେ ପଡ଼ିଟା ବାନ୍ଧିଦିଅ ମୁଁ ଖେଳିବି। ସତରେ ଖେଳିବ ତ? ଏଇଥର ଖୁସି ଅଛି ନା? ହଁ ପରା
तुमको तो मजा लगी भाई कहीं ना तुम मत हरण कर हाँ किंतु ए सखी सतरे एम तो हरण कर ना मु तुम कहा सहित जमन कथा हेबिनी अरे बाबा और केते थर कहबो तुम दिन को 10 थर कहि सारलणी ए सखी तमे भी ना बेसी सुंदर देखा जाउछ ए देखो एमे थट्टा मजा मो सहित करन हेलो मु को संग को धरछि मु तो जानि पारलिनी किंतु कोन करबे हाँ हाँ मु तुमको छुई देखि तबे सेठी रहला को आड़े जीवन है ठीक अछि सेठी रह ठीक अछि ए सखी ए सखी तुम देहटे भारी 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 लगुछि भारी मजा लगुछि सर्वे सन्तु निरामय सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग् भवेत् ओम शांति पृथ्वी शांति रूपसी तरुणे शांति तमे के हाँ हाँ तुम कहछि मते कहूछ मु कहछि कांचीपुर राज्यर सर्वे सर्व सेनापति दारुण दंड पाणी कौन कहला दारुण दंड पाणी ओहो ताहले तमरा होछि दंड धर पड़ी ना ना तमे से ना ये जंक विषय मो बापा कहथिले ओ कोन कहथिले हम घर जने आछंती तांकर भी दंड देना पड़ी बोले सतरे तमे से ना हम मुसिए ओहो हम अपने को मान्य करे मामू कहि परिबे भाई तो मो कहले मो कोडा बड़ को मामू कहि परिबे काहे के कहबो काहे के ना तमे होछ मो साबत मान भाई ओहो तमने तमे मते आगरु जानिछ ना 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 मो तो जानि ना देले किंतु तम विषय मो बाबा सब किछि कहि दै जंती भल कथा हेले मामू अपने जगह कोन परिछ कोन कहि परिबो काहे आछि जानिछ आज को दीर्घ केते दिन कहि गला
ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟାଏ କଥା କହିବି କହିବି ବୋଲି ହେଲେ ସମୟ ମିଳିଲା ନାହିଁ ଯୋଗୁଁ କଥାଟା କହିପାରିଲି ନାହିଁ। ଓହୋ ଆଜି ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗରେ ଦେଖି ଚାଲି ଆସିଛି ତୁମ ପାଖକୁ ସେଇ ମନର କଥାଟା କହିଦେବା ପାଇଁ। ହେଲେ ମୋ ପାଖରେ ପୁଣି ତମର କି କଥାବାର୍ତ୍ତା ଅଛି? ଅଛି ତମେ ଶୁଣିବ। କୁହ। ଆଲୋ ଏ ରାଜକୁମାରୀ ହଁ ମାମୁଁ। ସତରେ ତମେ ଶୁଣିବ? ହଁ ମାମୁଁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବି। ତାହେଲେ ମନ ଦେଇକି ଶୁଣାଲୋ। କୁହ ନା ମାମୁଁ। ଶୁଣାଲୋ ରାଜକୁମାରୀ। ହଁ ମାମୁଁ। ଏ ଶୁଣାଲୋ ରାଜକୁମାରୀ କଥା ଯାହା କହୁଛି ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ତତେ ଭଲ ପାଉଛି ପ୍ରୀତି ସମ୍ପର୍କ କରିବି ବୋଲି ମନେ ମନେ ଭାବୁଛି ସମ୍ପର୍କ କରିବି ବୋଲି ମନେ ମନେ ଭାବୁଛି ଶୁଣାଲୋ ରାଜକୁମାରୀ ଶୁଣାଲୋ ରାଜକୁମାରୀ କଥା ଯାହା କହୁଛି ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ତତେ ଭଲ ପାଉଛି प्रीति संपर्क करीबी बोली मने मने भाबी प्रीति संपर्क करीबी बोली तो पाखकु आसीची कस्तूरी कहीं दूरे दूरे चली जाऊ चलो ऊपर तुमको भल पाऊछि कौन कहला? मु तुमको भल पाऊछि ओहो। आ तमे जानिछ तमे जदि मो प्रेम प्रस्ताव रे राजी हिजिब विश्वास करो मु तुमको रानी करी रखिबिलो। कहली परा तमे एठी चली जाओ। मोहि तोर राजा गेले तुहे फूलानी ओहो तुहे फूलानी आस साथी देखी देबा प्रेम कहानी मोहि तोर राजा गेले तुहे फूलानी ओहो तुहे फूलानी आस साथी देखी देबा प्रेम कहानी सुनालो राजा कुमारी सुनालो राजा कुमारी कथा जाहा कहूची प्रथम देखारू तते भल पाऊची प्रीति संपर्क करीबी बोली मने मने भाबुची प्रीति संपर्क करीबी पड़िबो तो पाखकु आसीची कस्तूरी कहीं दूरे दूरे चली जाऊ चलो ऊपर तुमको करी मन दे देवी दुईटा गाल दुईटा चुमन आस हो प्रेम मिलन। ओहो ताहले तमे मते भल पाउछ। हाँ जीवन ठारू अधिक भल पाउछिलो। तमे सत कहछ ना? विश्वास कर तमे सत कहछ ना? हाँ हाँ हाँ
ତମେ ପୁଣି ମତେ ଭଲ ପାଉଛ। ଜୀବନ ଠାରୁ ଅଧିକ ଭଲ ସତ ପାଉଛି। କହିବାକୁ ଗଲେ ମୁଁ ବି ତମକୁ ଦେଖିଲା ବେଳଠୁ ମନେ ମନରେ ଭଲ ପାଇ ବସିଛି। ସେ ପୁଣି ମତେ ଭଲ ପାଇବା ବୋଲି ଜାଗା ହେଉ ମୋ ପ୍ରେମ ପ୍ରସ୍ତାବରେ ରାଜି ହେଇଗଲା। ଆରେ କସ୍ତୁରୀ, ସତରେ ତମେ ପୁଣି ମତେ ଭଲ ପାଅ? ହଁ ହଁ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଓହୋ, ଆଉ ଜାଣିଛ କୁହ ନା। ମୁଁ ନା ତମକୁ ଆଲିଙ୍ଗନ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି। ଆଲିଙ୍ଗନ କରିବ? ତା ସହିତ ତାମାନେ ଚୁମ୍ବନ ଦବ? ସତରେ? ଏଇ କୁହ ନା। ପାଖକୁ ଆସୁନ। ସତରେ ପାଖକୁ ଆସିବି? ହେଲେ ଗୋଟାଏ କଥା, ଓଠରେ ଦବ। ଆସିବି। अरे बाबा भाविले केते मजा लगुची सतरे चुंबन देले केते मजा लागिबो। आले कस्तूरी एई एमिति भाबुथिबो ना मो पाखକୁ आसीबो। पाखକୁ आसीबी केतु मोते लाज मारुची। लाज होची तामाने तमे प्रथम थर पई काकू भलो पाउछ? भलो हबो कुह ना। किंतु तुम आखिटा बंद कर दियो ना। अरे बाबा प्रेम करिबारे आखिटा बंद कर देबाकू पड़े। तब पई आखिटा कोन सब बंद कर दे ताले शीघ्र बंद कर ना। लागिला बे केमिति लागिला मालिंग ना मो चुम्बन भल लगथिबे बे। ए कस्तूरी तू पुणी मते हाथ रे माइलु? छोड़बे गाय एटा तो हाथ रे मारछी। जदी आगो को बढ़िबा को चेष्टा करिबो ना कोन करिबो? सीधा जत्ता खोल के मारिबे बे। भलो हबो बुझिपारछ ना बे? विद्यारण भारी भलो हबो काहे कि ना तो भली सुंदरी सुंदरी झियों को चुत्तारे बाड़ खाइले मते भारी आनंद लागे। कालिया योजना पैसा पाइला पई लागे। हेले ओनाइचो काहे के जूता खोल मार। छोड़बे तो औकात कर तू जानि छि नै बे। तू होछु हम घर रे सामान्य सेनापति। आ सेनापति जा कोन जानि छि बे? ओइटा बसन जटिबा। आ तू होछु हम घर से ओइटा क्या कुकुर बे। मते तू कुकुर बड़ी कहि देलो। कुकुर रा विषदांत सब विषदांत दो आहुरी भयंकर। साखर विश्व चलारे छटपट खाई मारिबो तो किंतु मोर हाचा खाय ना। अरे कस्तूरी देखो कस्तूरी मु तो भाई कौन न करी तो भाई ये कांचीपुर राज्य रे सेनापति जाइकी रखी गोटाए चाकर बोली खटुची। आ असल कथाटे जानिछु तो पाखरे मां नथिला बोली मो चुपति भौड़ी को पाठ पढ़िबा भौड़ी को तो वृद्ध बापा सहित पाखा देछि। हेले काईकी तते पाखा के पाप पाएकी तू मो प्रेम प्रस्ताव को स्वीकार न कलु किछि कथा नुह। हेले मते माइलो गाएगे आबे हराम जादे ए दारुण होछे गोटाए पाख भलो मंद किछि जाने ना। पंचा उठाइछि माने स्वीकार करिब। आ कस्तूरिया बजाई दियो घंटा फुकाई दियो शंख जाओ भूमिकंप। अबे हराम जादे मते छोड़ दियो मोर भूल हो जाय छे। मते छोड़ दियो मते छोड़ दियो। na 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 na
ଏବେ ସାଲା ହରାମ ଜାଦା ପକାଇ ପତାଲି ରେ ତୁଲି ପକାଇ ଦେଲୁ ତୁଲି ଆବେ ତତେ ଟିକେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି ଭାଇ ଏମିତି ଅସନା ତୁ ଅତ୍ୟାଚାର କରୁଛୁ ଭାଇ ଲଜ୍ଜା ଗୋଟାଏ ପୁଅ ଗୋଟାଏ ଝିଅକୁ ପ୍ରେମ କଲେ ଲଜ୍ଜା ଲାଜ ଲାଗିବା କଥା ତତେ ଆବେ କାହିଁକି ନା ଦୁଇ ଜଣଙ୍କ ପ୍ରେମ ହଉଥିବା ସମୟରେ ଆସିକି ଆଘାତ ଦେଇ ଚାଲିଛୁ ଆବେ ପ୍ରେମ କଣ ଏମିତି ଜବରଦସ୍ତି କରି ଡାକିବେ ଆବେ ବାଲୁଙ୍କା ଟୋକା ତୁ ପ୍ରେମ ବିଷୟରେ କଣ ଜାଣିଛୁ କେତେ କେତେ ବେଲେ ପ୍ରେମିକା ଯଦି ନ ମାନିଲେ ପ୍ରେମିକକୁ ଏମିତି କହିବାକୁ ବାଧ୍ୟ ପଡ଼ିବେ ଆବେ ଚୁପ କର ଭାଇ ଆବେ ଚାଲି ଯାବୁ ଏଠୁ ଚାଲିଯିବି ହଁ ଭାଇ ଯିବିନି କଣ କରିବୁ ତୁ କଣ କରିବେ ଯିବୁନି ହଁ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିକି ଦେବେ କଣ କହିଲୁ ତୁ ପୁଣି ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବୁ ହଁ ବେ ଆବେ ଜାଣିଛୁ ମୁଁ କିଏ କିଏ ବେ ମୁଁ ହଉଛି ଗୋଟାଏ ସୂର୍ଯ୍ୟ ଆକାଶରେ ଥିଲେ ଜଗତ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ଆଉ ତାକୁ ଛୁଇଁବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ଧ୍ୱଂସ ବିନାଶ ପ୍ରଳୟ ଆଉ ସେଇ ପ୍ରଳୟରେ ତ ଯଦି ପୁଣି ପାଉଛ ହେଇଯିବ ଭଲ ଦଶା ଅଛି ତାହେଲେ ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଅ ଆବେ କହିଲା ନା ବେ ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିକି ଦେବେ ତାମାନେ ତୁ ଯିବୁନି ହଁ ବେ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ତୁ ନିଜେ ମୃତ୍ୟୁକୁ ବରଣ କରୁଛୁ ତାହେଲେ ତ ମୋର ଇଚ୍ଛା ପୂରଣ କରିଦେବି ଠିକ ଅଛି ବେ ପ୍ରଥମେ ତତେ ମାରିବି ତାପରେ ସେଇ କସ୍ତୁରୀକୁ ପ୍ରେମ ଇସ୍କ ମୋହବତ କରିବି କିନ୍ତୁ ଯୁଦ୍ଧ ହେବା ପୂର୍ବରୁ ହଉ ଦେଖିବା ଗୋଟାଏ ସର୍ତ୍ତ ରହିଲା ମୁଁ ଯଦି ଯୁଦ୍ଧରେ ବିଜୟ ହେଇଯାଏ ତାହେଲେ ତତେ ଗୋଟାଏ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ତୁ ସେଇ କସ୍ତୁରୀକୁ ନେଇକି ଆସିବୁ ତୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ସେ ମତେ ଚୁମ୍ବନ ଦବ ଆବେ ଠିକ ଅଛି ଭାଇ ଠିକ ଅଛି ନା ତାହେଲେ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହୁଅ ପ୍ରସ୍ତୁତ ଠିକ ଅଛି